आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। डीजे कंचन राज हाजीपुर वैशाली। बाढ़ के पानी में जाई दहा के लगा दी हयागी हो, बाढ़ के पानी में जाई दहा के लगा दी हयागी हो। डूबे तलाश तोरा ससुर के जाने जाके नहर में लागी हो। ससुर के जाने जाके नहर में लागी हो। मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। नहर में लागी हो। डूबे तलाश तोरा ससुर के जाने जाके नहर में लागी हो। तोरे चलते भइनी ता बाहर, तू तो धइले ले दोसर के बाहर। मोर जिंदगी के कइले बेकार रे, काहे हमरा के दिहल बिसार रे, हमरा के दिहल बिसार रे। तोरे चलते भइनी ता बाहर, तू तो धइले ले दोसर के बाहर। मोर जिंदगी के कइले बेकार रे, काहे हमरा के दिहल बिसार रे। मरला के बाद तो हरदी हो के मिट जाई दागी हो। डूबम तलाश तोरा ससुर के जाने जाके नहर में लागी हो। डूबम तलाश तोरा ससुर के जाने जाके नहर में लागी हो। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। हो पवन प्यारा के लस पर फेंकी हो। प्रेमी विदेश के देखिया हो, एक भर तू हमार रोई हो, एक भर तू हमार रोई हो। पति लकड़ी के तूर के रखिया हो, पवन प्यारा के लस पर फेंकी हो। प्रेमी विदेश के देखिया हो, एक भर मंदिर के संगे गई डोली में भागी हो। डूबे तलाश तोरा ससुर के जाने जाके नहर में लागी हो। डूबे तलाश तोरा ससुर के जाने जाके नहर में लागी हो। एजी रिकॉर्डिंग स्टूडियो रोशनपुर सपहा।